बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। कीअं बदन के मज़ा में ना अल्लाह ताला बदन के मज़ा में रखे, आमीन। आमीन के चूम रजब महीनो आहे त पोइ वीडियो उतारनी जो पंहिंजा ट्रेडिशनल आहिनि। तव्हांखे बता थी पंहिंजे में बीबी फातिमा जो दस्तरखान बने तो, पर पहला से चुड़िया थी कोई मानता जो नहीं ने मानता जो तो 400 ग्राम सूजी सी ने बनावाए। आम त हकड़ी वटकी माप जी गिन में सूजी ते मानता जो नहीं ने पहला हमें के देखाई रही चाशनी करावाए त ई वटकी सूजी है पंहिंजी नारियल सघो था ने ई अध वटकी शक्कर है। शक्कर हेतरी मतलब इंजी जा पाके चाशनी करनो है। तमे के कमेंट में चू जाओ काई कदे करी आयो, खाधा आयो, बनाई आयो, because ई बहु घणी जगह ते बहु ओछो बने तो उपलेटा जेरे सिटी में ने तो हजी है तंके हजी पकन दिया थी जा चाशनी के ने हमें जा घी जो मोड़ जावे। तो पहला से चीटिंग में कि मानता जो के नहीं पर मुझे कमेंट अच्छी खपे नो कहीं खाधा है कि नहीं खाधा। मिके ने मी मासी जी थी के बहु भावे ने मैं ई खीर सी जट्टो होवे ते जो वटकी खीर गिनू मैं जेतरो पाके खपनो हेतरो। रजब महीनो खत्म थी लाव्यो ने आज मैं बहुत चार वीडियो नहीं बनिया। कारण के लग्नो सॉफ्ट आहे हेड़ो की नहीं ये सूजी है ना बेचारी भूखी हुनी त ई बधे नी खीर पी विनी ने जो पंहिंजो अट्टो गोयूं था हेड़ो ई गोवे विनो ते भले हेजो आहे के हेड़ो लगे जहिड़ो जैक सूजी फुलनी ना ते बधे पंहिंजो खीर पी ने एकदम कड़क अट्टो थी विनो हेजो आम ई आहे ना हेतिरो ई खीर आऊं विझा नथी निडाए ना चाशनी के पका ले रखूं मैं तंके जब चाशनी के ओगाड़ा थी पाके कोई हकड़े तारजी के बो तारजी की करनो नहीं जब पकाइनो है जब खंड सारी रीते ओगड़ी भी नहीं एकदम पतली चाशनी ना बट he जब पकाइजो है इनके जब ना 2-15 मिनट रखा थी ताकि जो पंहिंजो खीर है ना ये सारी रीते सूजी पी गई ने एकदम मस्त फूली ने सारी रीते अट्टो गोवाई ने त पंहिंजी रोटी वटी सघूं। इनके इंजी मूंखे रोटी वटियो खपनो तेतिरे इनके रखा थी 2-15 मिनट। नारी सघो था चाशनी पंहिंजी पकी हुई है। नारी सघो था कोई हकड़े तार जी बो तार जी नहीं करूँ इनके बाजू में रखा थी मतलब अरे एॾे लोढी रखा थी इनके 2-15 मिनट पंहिंजो आराम से थी वियो आहिनि त चाशनी खे कोई 2-15 मिनट नहीं पका त नारी सघा हाणे इनखे चऊं ना कि ये मतलब पंहिंजी जो सूजी आहे ना वीचारी सारी रीते खीर पी गिनी त पंहिंजी रोटी घड़ी सघंदासि। एतिरे जहिड़ो पोचो अटो रखूँ तमे कमेंट में चूजो ने पहला से चीटिंग में मानता जो नहीं खबर है मानता जो है तो वीडियो ना उतारा बोले कि में कोई भी मारू जी जाची मतलब परछाई ना पी खपे बट इमें नफल नमाज हुंदा रोजो हो तो बट I हमें के कुले देखाती अजे में के कमेंट आव्यो के रजब महीनो चालू है तो जो पानी में रजब जो लोट बनाईता जो पानी में ट्रेडिशनली बनाईता रजब जी रोटी चो के लोट चो ने हकड़ो लपी जो कमेंट आव्यो है तावे इंशाल्लाह रजब महीनो पूरो थिले आवे बट ई बो में वीडियो उतारनो जाए त नारी सघो तो वो तो मानता जो हो तो वधारे हो तो कि 400 ग्राम सूजी सी ने बनावाए इनके वडी जेतरी थे एतरी करी गई ना नारी सघो था सारी वडी करी गई मैं ने लोटी गरम पल्ले रखी दी मैं तो इनके सेकंड दिन जो है ने मेरे पास घी जो मोड़ विझी आई ना तो सारी रीते छूटी थी वही बो ट्रेडिशनल है उपलेटा में हजी ए बदन थे तो सिटी में पंहिंजी सिटी में हजी ओछा थींदा हूंदा त मुंहिंजो मक़सदु ई आहे हिकिड़ो त मुंहिंजे ई चैनल से मेमणी बोलो because पा जेतिरा भणूं था गणूं था मतलब ग्रेजुएशन बीकॉम में करूं था त हेतिरो पा इंग्लिश में ने हिंदी में ॻाल्हि बहु करूं था मेमणी लैंग्वेज ओछी थी वई त हिकिड़ो त मेमणी लैंग्वेज में बोलो प्लस जो पंहिंजो ट्रेडिशनल आहे तव्हां सम्झा थी मुंहिंजो उहो चैनल खे जेतिरियूं मतलब पिज़्ज़ा ने हेड़ा बदन चीजूं पास्ता ने हेड़ी बदन चीजूं केक्स ने कुकीज़ ने ॾेखारा थी ते इन ते पंहिंजे ट्रेडिशनल के जरा ज़िंदा रखा है मुंहिंजो मक़सदु है त आउं उहो ई कमु करां थी। मूंखे न मासी थी कि सभु हिकु ॿियो भावना त मुंहिंजी मम्मी खिले थी हवे हवे आसे कुन तूं नखरारी वायरी थी वे पहिलां त बदन चीजूं ॿियो खेने हुए इनखे पकनि ॾिजा जरा पकी नहीं हजी जरा सेकंड हजी ॿिए को सेकंड ॾिया थी घी जो मोर हूंदो ना त साव मस्त छूटी पई नी बट तूं ॿिए ठिकाणे सेकंड ॾिया थी नालो हेड़ी सेक बहु लाल मां कर जाए बट सेक जाए खड़ी। तव्हां कॾहिं खाधा आहियो, बनाया आहियो? मूंखे चूजे ई ख़ाली प्रोसेस तव्हांखे सम्झाइण जी कोशिशि करूं मां, तव्हांखे कॾहिं बनाइणो आहे न। हुई आहे न, मानता बि नथो करिजे त घर में पप्पा, हस्बैंड, भाउ, बच्चा खाए सघनि, न कर इनखे कोई खाए ना सघे, मतलब कोई बि माण्हू जी ज़ात, छोकिरे जी ज़ात। त मुंहिंजे पप्पा खे मिठाई जो शौक़ु आहे। त हाणे मूंखे ईअं थियो, हाणे वीडियो सम्झायां की पंहिंजे में हेरो हेरो बदन हो थो। सेज 10 सेकंड थी न ठारे जाती न हेरो जो है, मतलब बो ही ना सेकावे वधाते धोरे जेरो जो है। ते हे जो मतलब इनके प्रोसेस जी की करावाए या जी जा इनो भुको करी ना ते कोस कोस में कर जाना कहीं इने इंसाल वांधो नहीं अचे, भले के पाए में घी जो मोड़ विझी आयो। तो पहले मैं भूको करी गिनाती ने ई मिट्टी जे कुंडे में जिनके बनाई में अचे तो तमे जे वटि आहे मिट्टी जो कुंडो, तव्हांखे सवे अॼु कीअं करावाए, चासणी विझावाए, अॼु घी पोए, अॼु ड्राई फ्रूट्स पोए, त इहे बता रहा थी। बट इनके जरा कहिड़ो चूड़ो है करी गिनाते ऐं नारी सघो था साव सन्नो सन्नो कहिड़ो नारी सघो था इनके उहो करी गिन में हथ क्रस थी वञो। हवे इहे न वधारे मिट्टी जे बर्तन में सर्व थिए त पहिला से जो कोई मानता जो नहीं, बट तव्हांखे ट्रेडिशनल हर चीज़ ॾेखारण लाइ इहे बदन प्रोसेस ॾेखारणी आहे थी। कंहिं लाइ काल तव्हांखे करिणो आहे त अहिड़ी बदन चीज़ूं वांदो न अचे। ने हवे इन जे मथे चासणी विझावाए ने पहिला थोरो ड्राई फ्रूट्स विझी ॾिया, या गिनू मया किसमिस ने बादाम ने पिस्ता, जो पर ड्राई फ्रूट्स विझनो विझावाए, अहिड़ो की जरूरी नहीं। पर ये हुन त बादाम I think चारोली हुए थियो ने हजी में घी पोइ त बचपन में मूंखे ने हजी मूंखे भावे थो, बट खिलुम ना मी मम्मी हवे मूंखे चवे थी कि तूं हवे अहिड़ा बदन बो डाइटिंग जा कम करणी हुए थी। ने इन मथे घी विझावाए, घी खे जा गरम करूं मया। तव्हां मूंखे कम ए वधारे सचे घी जो जोई थो, अने जो अगरि मन होए ने डालडा ऐं के भावनो होए करिणो होए तव्हां खाए सघो था ऐं मतलब बनाए सघो था, बट वधारे सचे घी जो जोई थो। बीबी फ़ातिमा जो दस्तरखान जो कुंडो त मूंखे हीअं थियो की पंहिंजो ट्रेडिशनल ॾेखारा कहिड़ो होए थो ऐं कंहिंजी नॉलेज मिले। ने हजी चवां थी मेमण रहियो, भणियल आहियो, जहिड़ा आहियो, बट मेमणी ॿोलो हाणे वधारे न करूं, मूंखे जस्ट आहिनि लाइ वीडियो जो उतारणो आहे। ने ये हजे है ना जब 2-15 मिनट रुनो ना तो एकदम जो आंखे जा कहिड़ो लॻे थो चमक वारी चासणी जहिड़ो ने ये एकदम सुको थी वेंदो। बस वही घी थोरी विझो ना विझो ना मम्मी खे पुछियो खपे थो वटको वॾो पर चीज़ नंढी आहे, हीअं सम्झो थोरो खवाए वियो आहे। ने हजी हिन मथे फूल डेकोरेशन ने करें था, पर हवे हाणे त ख़बर आहे मुंहिंजो हमेशा उतामल जो जोए थो त फूल वूल न मथे हजी ड्राई फ्रूट्स विझनि ने फूल विझनि, मां हवे ख़ाली ड्राई फ्रूट्स विझी गिना थी। तव्हांखे अगरि मानता जो होए तव्हां कोई खे पुछी ने माप से बनाइजा केतिरो बनाइजो होए, but process same होए। इच खीर सी ने घी जो मोड़ विझी अटो ॻोहिजा करजा, रोटियूं वटिजा ने मानता बिना जो असां आंखे मुंहिंजे वाणी बनाइणो त पप्पा लाइ, भाई लाइ, हस्बैंड लाइ बनाइजा। इंस्टाग्राम ते फॉलो करजा आसिफ हुंडेडा ने मेमणियूं त मेमणी बोलो ने ॾियो ज़राक तव्हांखे चखाई थी नख जेतिरो कुल के मम्मी मूंखे ना छुए है जो मूंखे नहीं खेणो, बट ज़राक चखवाए पई मीठो बराबर बराबर है ना मस्त। त आहे न सूजी हकड़ी वटकी जेतिरी हुई न त खंड अधु वटकी जो माप से करना त परफेक्ट तव्हांजो थींदो। ने डालडा जो चुम घी यूज़ करणो त करी सघो था। इंस्टाग्राम ते फॉलो करजा आसिफ हुंडेडा, सब्सक्राइब ई चैनल खे नहीं करिया त करजा। ने मूंखे कमेंट में चुजा ऐं कॾहिं बनाया आहियो, खाधा आहियो बीबी फ़ातिमा दस्तरखान जो कुंडो। ने इंशाअल्लाह जल्दी ॿियो वीडियो अचनि जा आहिनि। हिकिड़ी लपी जो मने लेके कमेंट आयो न हिकिड़ो जो रजब में पंहिंजे में लोट बणे थो, जो रोटी जो फॉर्म में बणे थो, उहो जो बेकरी जो आइटम न एकदम जो ट्रेडिशनली रोटी जे फॉर्म में बणे थो। इंशाअल्लाह एंजॉय वीडियो मूंखे बनाइणो आहे त ॿियो वीडियो अचना। ओके बाय, अल्लाह हाफ़िज़। में अचिजा इंशाअल्लाह ॿी रेसिपी में ज़रूरु मिलंदासीं, अचिजा।